रायगढ़ जिला के कोड़ातराई पुसौर मेन रोड में राखड़ डस्ट के पहाड़ के दलदल में बेजुबान गौ माता हर मौत अउ जिंदगी के आलम में जूझत दिखाई देवत हे। मेन रोड किनारे में राखड़ के पहाड़ ला रोजाना प्रशासनिक अधिकारी अउ कर्मचारी मन देखत हें, लेकिन फ्लाई एश के डंप ले होवत समस्या ले ए मन नजरअंदाज कर मौन धारण करे हावें। कौन हे जो सड़क किनारे म फ्लाई एश डंप करे के परमिशन ला देवत हे, जहां लिफाफा के चमक अउ शासन प्रशासन के चुप्पी ला साधे हे? का शासन के भय हर धनाढ्य साहूकार मन के आघू म बौना साबित होवत हे? राखड़ नुमा दलदल में बेजुबान के जान हर आज जिंदगी मौत ले घलो जूझत हे, जहां गौ माता के जान जोखिम ला देख करके कोड़ातराई के युवा साथीगण मन भारी मेहनत मशक्कत करके बेजुबान गौ माता के जान ला घलो बचाइन हे, जहां इस तरह के अनहोनी घटना, मौत के शिकंजा में जूझत घटना ले जवाबदार अधिकारी, कर्मचारी, शासन प्रशासन हर काबर मौन धारण करे हवय?